कोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। बड़ भैया जख्मी भैया विश्वास जेकरा कलम से हमार डायरी भर रहा है और गोलू को बहुत बहुत धन्यवाद। एक लाइन के मारा भैया कि सुमिरा नवा करी सुमिरा नवा आगे करी तोहार तू कहता चेहर तरह तरह की चिहारते भइले रहे की गौरी के ला चलो भैया की गौरी केला लनवाए बाबा सुमिरा सुमिरा नवा हरि करी तोहार गौरी के लनवाए बाबा सुमिरा आजा तुझको पुकारे तेरा आजा तुझको पुकारे तेरा आजा भजन में अब जितना लोग हमारे भाई रुकल बा इस सब लोग सुनवैया हो या तो हमरा से प्रेम हो चाहे आदित्य के भी सुने को ए बाबू सटीक बात बहुत तनी ओरिजिनल बात 5 मिनट कहबे करेगा सुने को आज के कोनो शुभ काम में इ नियम हो गइल कि जब ले नचनिया ना ये सनो तब ले वो काम शुद्ध ना हो। लेकिन आज से 40 साल पहले ये काम ना होता काहे आज से 40 साल पहले नचनियन के जन्म करम ना भई रहे नचनियन के जन्म करम भई रहे मलिका हां तब का 27 में रही स बोले दिए हमरा का उतना समय नहीं थे तो कम बोला सर भैया हम समय ले लेबै 3.5 घंटे के तो नचनिया लोगों समय ना आया हां कोई भी शुभ काम होके चाहे केहू के घर में बेटा भइल होके चाहे केहू घर में नया पतो उतरल होके चाहे कोई के लड़का के नरकटी होके चाहे 27 होके वो घर यंत्र के आवे के आवे सबसे पहले के आवे टेंट पंडाल बोला अच्छा ठीक बा इनियो के बात सही बा टेंट पंडाल वाला लोग आवे लेकिन टेंट पंडाल वाला लोग से भी पहले केहू आवे के आवे ओकरो से पहले हलवाई खाए बनावे वाला
ना तो हाथ ना लोग के व्यवस्था फिर दिक्कत न हो जाए अब वैसे तो कहल बा कि नेवता देता नहीं अपना घरे खोई हम मत हमारा घरे आई हम अब हम बोली हम ना बोले इशारा में समझावत तनी समझ जाए कि हुई का हो जनता के आवे कोडवा धरल हुई देखो मुन्ना बर्मन हाल ना मोबाइल चलावे वाला ए बाबू कोई भी शुभ काम होखे ओके ते एगो जगह बा जैसे हमने रे मनेर के लड्डू फेमस है कोआत के बेलग्रामी फेमस है भोजपुरी में शुभम साउंड फेमस वैसे जानतर कोनो शुभ काम में के आवे इशारा से बताई तो समझिए बा नाम लेब तो हमरा के बड़ी गाड़ी दिए से यूट्यूब पर ना बुझाई हां जी गाड़ी सुनल नहीं चाहत मार डालोगे क्या रे लौंडा ए बाबू लौंडा बस आ लौंडा लोग ऐसे ना कैसे हो जब लौंडा लोग आवे तब भाव का हो का हो देखी कौन भाव हो पावन वाह वे अजय आप कैसन लग रही हो ए बे अजय आए बोल बोल तनी उन में घूमे घूमा कहां घूम तनी घूमू ना कैसन त लगे ही ब्यूटी तनी घूमू वाह गे मैयो गजब लगई हा ए बे अजय रहना जिला हो जाए दोनों गोतनी का हो जा मेन बात बा के आधा गायक की चाहत है गोलुआ चंदन मर जा सके हमने के मार्केट सही बात बा ये मंच पर कोनो दिक्कत ना वो जाने ला सके पहले ही गई है तो हमने के घेवड़ा गाब जा सही बात बा ऐसे हमने के चाहिए कि भाई हमारा आगे बढ़ो सो हमने के तने देरी है गावल कोनो दिक्कत नहीं के ए बे अजय 30 दिन तो लोग के कृपा से गाँव नहीं बा हम कहे कि पैसा देता हूँ मोबाइल हम क्या करब ये पैसा देले हमार छोट भाई हो लेकिन बिहान दोगुना ले ली भाई ए बबुआ तनी 2 मिनट के कला देखा सब जब तक नचनिया लोग मंच पे आवे लौंडा लोग मंच पे आवे आदिति ए बे तो अजय आवश्यक कैसे अजय जानता नहीं कैसा लगा तनी जब हइसे कइले बनता तो तार बड़की मैं दियो ना ना तो हर बड़का मौसा लेखन जानता नहीं कैसा लगा तनी ओई रामा मार दो मनई तो कर रह गावे दे आज हम वो मूड में नहीं के गावे दे कौन मनो ए बाबू जब नचनिया मंच पर लौंडा आवस तो उन्हीं के साड़ी जोन होखे उस साड़ी कबो एड़ी तक ना होखे कहाँ तक रहे साड़ी हमेशा ठेहुना तक रहे एहुना तक ना रहे ब्यास पहले कंपनी वैसा निकालते रहे आधा कट्टी कट ओ घरी तो तार जन्मो करम ना भइल रहे ए बाबू भाई भाव देखलो लौंडा आवे कैसे कैसे ये भाव हो आज हमार जन्म करम ना भइल रहे हाँ तू जमर हंस लो 1942 के गांधी जी जो घूमल बनी आजादी खातिर जैसे जैसे लोग चले वैसे वैसे ढोलक बाजे आ हा हा तनी अंधी भैया ध्यान दिए अंधी भैया अब मजा हो चले लो कैसे कैसे आ उहे दुनिया बाजे बेसवा के साथ ले बेसवा के साथ लो भैया हां चले लो आते आते एगो बात कह सो कि आज जिन शुक्रगुजार ने रुक जो भाई इस पावन पवित्र धरती पे बुलवाया है हाँ जी हमारे लोहिया जी को हाँ लह लह दिल से कोई रामा तह तह दिल से हाँ जी कोमल कोमल दिल से हाँ जी छोटे छोटे दिल से शुक्रिया अदा करते ठेका चलत रही कुणाल भैया हा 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 पीछे ताको की जदों से पुरस्कार मिल रहा बा ए बबुआ आ एही में होके कि माता जागी पार्वती हर पिता महादेव
लड्डू के भोग लगे एक लाइन जोड़ दे मुरलिया में छेड़े ले गनवा मुरलिया में छेड़े ले तनवा बनवा में नंद किशोर बंसी बजवैया कन्हैया बंसी कन्हैया बंसी बजवैया चलो सुमरन हो गए। सुमरन के बाद 2-4 गो गाना हो जाए।